हेलो फ्रेंड सनाम को चेल का मेना पे इन दो भाई मिनाया तेज मिट्टे रेसिपी बना कर दो पे आदि वर्षा दिन आदि स्पेशल जिनिस कना सोड़े दाका खिचड़ी चलो थाले तेज मन नेल लेगी खिचड़ी चिका का दिन बना दा प्रथम रे चावले और दाल जतो मिद साथे सिद्धे थे दिए ओना परिमाण मतो दो बुलुंग एम दा बुलुंग को घंटा मिसाया दिए ओनाडे जीरे गुड़ो एम केदा जीरे गुड़ो और तो सासांग एम दा दिए तो दादा घंटा मिसाइन ना सासांग को भागी घंटा मिसा होया चेदा मसे गोटा गोटा ताहें खान डेला डेला तो इनते घंटा भागी घंटा ᱧᱚᱜ होया तीना की घंटे उना की कलर हिजुग कना साबते सुविधा कानते लॉइन कानते तो दिए जाते आलो उल्टत ᱧᱚᱜ भाई शक्त को साबेत दिया खिचड़ी तो अकोय को खिचड़ी जम पे कुसिया गया इन खिचड़ी जम दिन कुसिया गया इन खिचड़ी दाली स्पेशल गितnya तो टेस्टी हो गया आपे हमें दा बना को तेल पे रेसिपी इन फॉलो पे रेसिपी चिका का बना दा ते खिचड़ी को दाका इसीन खाप इसीन कांतिया दिए कोराय रे सुनुम दुल केदा ना सुनुम रे एक एक काते सब्जी नाना रकम गेद का ना झतोñ भाजाया प्रथम रे बन नेला चलो ताहले आलूñ भाजाया आलूñ तो भाजा होय चन आलू लाल लाल भाजा होय कान तीन रकाब द होयदा दिए आलू परे आलू भाजा परे तो खंडाñ भाजायदा कोंढा को भाजा हचन आले से मा दमे जापुद दाय वर्षा तो हेजना आज जापुद तो खिचड़ी की भागे बुझा अन्य समय खिचड़ी जमनो टेस्ट बाम बुझा किंतु जापुद लेखान की मने है जे सोड़े दाकाñ बना लेगी आरोमा अब संतार स्पेशल तो जेल सोड़े मा अडी टेस्टिया ओना मा तो तुलनार बायरे तेन दे जतो निरामिष खिचड़ी तीन से तो ओना ना तो कोनो ऑप्शन मतलब पड़े आरो जखन इन बना उन नेक्स्ट बार दो इन जेल सोड़े की बना कते इन दो आपे कोंढा को भाजा हचन और इन चैनल वीडियो को पे कुसिया कना सवा चैनल को सब्सक्राइब तीन पे वीडियो को लाइक तीन पे कमेंट कते बाडा हचन पे चेले का हे खान दिया दिए कोंढा को भाजा कान तीन तो कटिंग भाजा ᱧᱚᱜ ᱮᱫᱟ इसिन ᱧᱚᱜ हचवाक कनाई दिए कोंढा को रकाब द होया एरपर इना परे नितो दादा बरबटिñ भाजाया इन मध्य बरबटी साथे की किछु ताई रखाबे थे तारपरे ये गाजर को इन साथे भाजा उतर दा गाजर भाजा ते इसिन कान तिया दे गाजर को भाजा परे तो बांधा कपि हिन भाजा कदा दे ओना बांधा कपि हो बाटी रकाब द होय दिन तो
ina pore nyama nito do soyabin koñ bhajaya soyabin re jate mane bulung bolo lagit te kati bulung iñ emak kana bakhan do sore re do bulung bai sabai ina te alada kore noa doi bulung nyok ada সবজি করে এম কথা হালকা পরিমাণ কিন্তু যেহেতু দাকারে এম মেনা তো সবজি তো বলো গদক গিয়া কিন্তু অনা সোয়াবিন রে উনো বাং বলন গিয়া ইনাতে সোয়াবিন তো স্পেশাল হপ্তে বুলুগিñ এমাদা দিয়ে নয়া ko jhato bhaja hoy kan tiña দিয়ে ona jaha hap isin tahe kan tiña খিচুড়ি দিয়ে ona ko jhato mid mid kateñ misai tabona এরপর ado সবজি ko প্রথমে এম पहिला বরবটি আলু গাজর কন্ডা ona ko এম keda ina pore kating ঘন্টা মেজা kate arho ona bandha kopi jahañ bhaja kateñ doho ka ina bandha kopi hoñ এম keda sore re do tinak rokom সবজি এম gana toto tasty hoy gaya দিয়ে ina pore nito do ado ona jaha bhaja kate soyabin koñ doho kada ina soyabin koñ ema যেহেতু ছোট দানা তিন তো ওনাতে উনো তো বাইন গেদ লেদা কিছু তো সোয়াবিন তাহলে আডি বড় বড় না কত কাটি গেদ লেখা ভাগে ছোট ছোট আদো ইনতে ছোট দানা ইñ হাতাও কদা দিয়ে ওনা को বেশ ভাগে 3 ঘন্টা মিশা কেদা দিয়ে আর কাশ্মীর চিলি পাউডার এমাক কানা ওনা তো কেবল মাত্র শুধুমাত্র কালার লাগিতে ইনাতে কাশ্মীর চিলি পাউডার কাটি এমাদা যাতে লাল হলুদ ñelok tiñ ma ina lagit tiñ emak kana দিয়ে ina pore ঘন্টা মিশা kate nito do kati জিরে do এম লেদা laha rege ধনে গুঁড়ো কাটি এমাদা আর অল্প জিরে গুঁড়ো কাটি এমাদা দিয়ে ভাগে 3 ঘন্টা মিশাইদা যাতে লাতার আলো বৈশাখ তিñ ma ina lagit te ঘন ঘন kating মানে ঘন্টা নাড়া চাড়া হয় লাতার বৈশাখ চ বাঙ্গান লাতার বৈশাখ লেনখান কি সরে ভাগে বাম বুঝা দিয়ে কন্টিনিউ নাতে সরে তো ঘন্টা ইদি হয় মাঝে মধ্যে কি দিয়ে আলাদা কড়াই রে সুনুম ইñ dul keda na sunum ko lolo hocon দিয়ে ado nitok foron na ব্যবস্থা হয় kana chek ko foron iñ em da tahle ñel taon pe sunum lolo kan tiña দিয়ে প্রথমে ইñ em keda গোটা গরম মশলা আর শুকনো লঙ্কা তাহে মানে রহর মরিচ আর তেজপাতা আর ইনো পরে এমা 5 ফোড়ন ইñ এরপর ado 5 ফোড়ন ইñ em da তারপরে মিক্সার ইñ পেস্ট কাতিñ doho kada ina ko ñama ona মধ্যে মেনা আদা টমেটো আর বেরেল মরিচ ona ko mid hath jate পেস্ট kadañ পেস্ট kate ona মশলা ñamada আর tahe kana সাথে tahe kana কিছু গান এলাচ গোটা গরম মশলা tahe kana ona mid সাথে পেস্ট kada ona ko em keda মশলা কাটিং কষাও ñoga ये ona mosla hoy kan tiña nito da ado ona sore daka sateñ mesaya খিচুড়ি কন্টিনিউ নাড়া চাড়া da যাতে আলো বৈশাখ tiñ ma দিয়ে ona sore riñ mesaya da nito do jato mosla kuñ em keda দিয়ে ভাগে 3 ঘন্টা মিশাই দা
नितोग दो परिमाण माने टेस्ट कते नेल दा बुलुंग ना परिमाण को ठीक ठाक गितिया से बांग नेल के ठीक गितिया बुलुंग दो हाँ पे साथे गल्प हल को बुलुंग एम हिड़िया आते टेस्ट कते नेल दा बुलुंग को ठीक ठाक गितिया से बांग नितोग दो रेडी कान तिया खिचुड़ी आदो निया परे नितोग दो गरम मसाला गुड़ो कटी एमादा अल्प ᱧᱚᱜ ᱤᱧ ᱮᱢᱟᱫᱟ ᱟᱫᱚ ᱜᱷᱤ ᱮᱢ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱮᱥᱴ ᱠᱚᱜᱼᱟ ᱠᱤᱱᱛᱩ ᱜᱷᱤ ᱫᱚ ᱱᱤᱭᱟᱹ ᱜᱷᱟᱹᱲᱤᱡ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ ᱪᱟᱵᱟ ᱛᱟᱦᱞᱮ ᱜᱚᱨᱚᱢ ᱢᱚᱥᱞᱟ ᱜᱤᱧ ᱮᱢ ᱠᱮᱫᱟ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱜᱷᱤ ᱡᱚᱢ ᱯᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜᱼᱟ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱫᱚ ᱮᱢ ᱯᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱵᱟᱯᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜᱼᱟ ᱵᱟᱝ ᱮᱢ ᱦᱚᱸ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ আর যাহাই কো খিচুড়ি জম সানাᱭᱮᱫ ᱯᱮᱭᱟ কমেন্ট ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱦᱚᱪᱚᱧ ᱯᱮ ᱤᱧ ᱠᱷᱤᱪᱩᱲᱤᱧ ᱡᱚᱢ ᱦᱚᱪᱚ ᱯᱮᱭᱟ ᱟᱞᱮ ᱚᱲᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱯᱮ ᱞᱚᱜᱚᱱ ᱞᱚᱜᱚᱱ ᱠᱷᱤᱪᱩᱲᱤᱧ ᱡᱚᱢ ᱦᱚᱪᱚ ᱯᱮᱭᱟ ᱟᱨ ᱤᱧᱟᱹᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱞᱟᱭᱤᱠ ᱠᱟᱹᱛᱤᱧ ᱯᱮ ᱵᱮᱥᱤ ᱧᱚᱜ ᱠᱟᱛᱮ ᱧᱮᱞ ᱛᱤᱧ ᱯᱮ ᱟᱨ कमेंट आतिᱧ पे ñel tama yummy yummy लगन लगन जम हᱚᱪᱚ पेया बेसी ñᱚᱜ कते वीडियो लाइक तिᱧ पे ñelते आदि सिबिल गे ñelok kana जम रहा आदि टेस्टी होई लेना बाबू नितो जम कते रिव्यू एमा पे चेक लेका होई kana ना खिचुड़ी साथे तहेगा पटल भाजा बेगुन आलू भाजा और भेंडी अल्प तहेगा नाñ भाजा लेदा